नमस्ते नमस्कार। आप देख रहल बानी बीएस रिकॉर्ड भोजपुरी। तो धनंजय धड़कन के फैंस ला मात्र आज दूगो खुशखबरी बा। दूगो तब धनंजय धड़कन के जितना ही फैंस बाड़े पहले वीडियो के पूरा अच्छा से देखी जानी कि आखिर दूगो खुशखबरी बा का। तो हम रोल से बता देना चाहता नहीं दोस्त कि दूगो गाना जो कि रोल में बीच अब बवाल मचा रहा होगा। एगो गाना जौन की रहल गाल पर लिपस्टिक लगा के मार करेबे का, जो कि गाना आज रिलीज हो चुकल बा आरसीएम म्यूजिक के ऑफिशियल चैनल पर। तो हम कहब कि धनंजय धड़कन में जितना भी फैंस बाड़े आप लोग जाके वो गाना के सुनी के सुन ले बा, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं। या एक खुशखबरी और बा कि ललबेगिया के लालमी लागेलू। तो धनंजय धड़कन के जितना ही फैंस बाड़े से हम बता दे चाहता नहीं कि धनंजय धड़कन के घर लालबेगिया जिला में लालबेगिया गांव में पड़ेला। तो उन्हीं के अपना गांव पर धनंजय धड़कन गाना गईले बाड़े, जौन गाना के नाम बा लालबेगिया के लालमी लागेलू। तो कौन कौन से दोस्त के इंतजार बा गाना के धनंजय धड़कन के फैंस बाड़े कृपया कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ कि गाना सबसे पहले के सुनी। और धनंजय धड़कन के अगर आप लोग सच्चा फैंस बानी तो वीडियो के अच्छा से प्यार देना आशीर्वाद दी। काहे कि धनंजय धड़कन के चैनल से ज़्यादा वीडियो मिलेला, देखे के एक से एक वीडियो मिलेला धनंजय धड़कन के। तो हम बीएस रिकॉर्ड भोजपुरी से बिकी बोलता नहीं, तो हम कहल चाहे रोगन से कि जितना ज़्यादा हो सके वीडियो के रोगन देखी जाए और शेयर करी। और जे भी गाना नहीं के सुन ले कि गाल पर लिपस्टिक लगा के मार करेबे का, वो गाना आरसीएम म्यूजिक का ऑफिशियल चैनल पर 3 घंटा पहले छूट गया। तो हम चाहब कि वो गाना के बारे में सुनी लो, कैसा लागल आके कमेंट बॉक्स में बताई लो। और जौन की गाना धनंजय धड़कन वो अपना गांव के नाम पर गईले बाड़े, जौन गाना के नाम बा लालबेगिया के लालमी लागेलू। तो सोच सकता नहीं कि गाना कितना बिजोड़ हुई, जो कि वो अपना गाँव पर गईले बाड़े धनंजय धड़कन। तो धनंजय धड़कन के फैंस वही इससे समझ सकता रे। तो वीडियो अगर अच्छा लागत हो के तो एक बार लाइक कर दी, चैनल के सब्सक्राइब कर दी और वीडियो को शेयर कर दिया। जे भी चैनल के साथ ना जुड़ल है वो जुड़ जाए, क्या कि धनंजय धड़कन के सब लोग रउआ लगन फैमिली से बानी।